ಜನರು ಬೆಲೆ ಏರಿಕೆಯ ಉರಿಯಲ್ಲಿ ಬೆಂದು ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಇದರ ಬಗ್ಗೆ ತುಟಿ ಬಿಚ್ಚದ ಪ್ರಧಾನಿ ಮೋದಿಯವರು ಚುನಾವಣೆ ವೇಳೆ ಆತಂಕವಾದ ಹಾಗೂ ಸುರಕ್ಷತೆ ಬಗ್ಗೆ ಮಾತನಾಡಿದರೆ ಏನು ಪ್ರಯೋಜನ? ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಆತಂಕ ಇರುವುದು 40% ಸರ್ಕಾರ. ಇದನ್ನ ಮೊದಲು ತಡೆಯಿರಿ. ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಆತಂಕ ಇರುವುದು ಜನವಿರೋಧಿ ಸರ್ಕಾರದ ಹಗರಣಗಳ ಬಗ್ಗೆ, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಬಗ್ಗೆ. ಯಾವುದೇ ಮಾತನಾಡದ ನೀವು ಜನರ ಮತ ಕೇಳುವ ನೈತಿಕ ಹಕ್ಕು ಕಳೆದುಕೊಂಡಿದ್ದೀರಿ ಎಂದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕಿ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಗಾಂಧಿ ಬಿಜೆಪಿ ನಾಯಕರ ವಿರುದ್ಧ ಕಿಡಿಕಾರಿದ್ದಾರೆ. ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಮೂಲ್ಕಿಯ ಕೊಲ್ನಾಡಿನಲ್ಲಿ ಭಾನುವಾರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳ ಪರ ಪ್ರಚಾರ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿದರು. ಇದೇ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ಕರಾವಳಿಗೆ ಆಗಮಿಸಿದ್ದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಾಯಕಿ ಪ್ರಿಯಾಂಕಾ ಗಾಂಧಿ ತುಳುನಾಡಿನ ಸಮಸ್ತ ಜನತೆಗೆ ನಮಸ್ಕಾರಗಳು ಎಂದು ಮಾತು ಆರಂಭಿಸಿದರು. ಮೂಲ್ಕಿಯಲ್ಲಿ ಪಕ್ಷದ ಒಗ್ಗಟ್ಟು, ಐಕ್ಯತೆಯ ಒಗ್ಗಟ್ಟಿಗೆ ಸಾಕ್ಷಿಯಾದರು. ಕರಾವಳಿ ದೈವದ ನಾಡು, ಬಪ್ಪನಾಡು ಕ್ಷೇತ್ರ, ಕಟೀಲು ದುರ್ಗಾಪರಮೇಶ್ವರಿಯ ಸನ್ನಿಧಾನವು ಸಂಪತ್ತು, ಶಾಂತಿಯ ತಾಣ ಎಂದು ವರ್ಣನೆ ಮಾಡಿದರು. ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಜನರು ಸಂಪೂರ್ಣ ನೆಮ್ಮದಿಯನ್ನ ಕಳೆದುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅಭಿವೃದ್ಧಿ ಬಗ್ಗೆ ನೀವು ಮಾತನಾಡುವುದೇ ಇಲ್ಲ. ಉದ್ಯೋಗ ಸೃಷ್ಟಿ ಆಗುತ್ತಿಲ್ಲ. ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿನ ಬ್ಯಾಂಕ್ಗಳನ್ನು ವಿಲೀನ ಮಾಡುವ ಮೂಲಕ ಇಲ್ಲಿನ ಜನರಿಗೆ ದ್ರೋಹ ಎಸಗಿದ್ದೀರಿ. ಈ ಬಾರಿ ಕರ್ನಾಟಕದ ಜನರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ತರುವುದಕ್ಕೆ ನಿರ್ಧಾರವನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ ಅಧಿಕಾರದ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ರಾಜೀವ್ ಗಾಂಧಿಯವರ ದೂರದರ್ಶಿತ್ವದಿಂದಾಗಿ ರಾಜ್ಯವು ಇಂದು ಐಟಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮುಂಚೂಣಿಯಲ್ಲಿದೆ ಎಂದರು. ಪೆಟ್ರೋಲ್, ಡೀಸೆಲ್, ಅಡುಗೆ ಅನಿಲ ಬೆಲೆಗಳು ಗಗನಕ್ಕೇರಿವೆ. ಶಿಕ್ಷಣ, ಉದ್ಯೋಗಕ್ಕೆ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರದ ಕೊಡುಗೆ ಶೂನ್ಯ. ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಬದಲಾವಣೆ ಆಗುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಹುದ್ದೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಗೆ ಮಾರಾಟ ಆಗುತ್ತಿದೆ ಎಂದು ಟೀಕಿಸಿದರು. ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮಂಜುನಾಥ್ ಭಂಡಾರಿ, ಜಿಲ್ಲಾ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಘಟಕದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹರೀಶ್ ಕುಮಾರ್, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳಾದ ಮಿಥುನ್ ರೈ, ಎನಾಯತ್ ಅಲಿ, ಮಾಜಿ ಸಚಿವ ಜನಾರ್ದನ್ ಪೂಜಾರಿ, ಅಜಯ್ ಕುಮಾರ್, ಅಭಯ್ ಚಂದ್ರ ಜೈನ್, ಕೆಪಿಸಿಸಿ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಪದ್ಮರಾಜ್ ಸೇರಿದಂತೆ ಹಲವು ಮಂದಿ ನಾಯಕರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ನಮಸ್ಕಾರ. ತುಳುನಾಡು ಮಾತ್ರೇಗ್ಲ ಎನ್ನ ಸೊಲ್ಮೇನು श्री जनार्दन पुजारी जी, जो मेरे पिताजी के साथी थे, मुझे अच्छी तरह याद है। मेरे पिताजी आपका नाम काफी लेते थे बातचीत में। ये दैवा की धरती है, जैन धर्म की भी पवित्र धरती, पवित्र नगरी है। कटील दुर्गा परमेश्वरी जी, बप्पा नाडू परमेश्वरी का आशीर्वाद है आपकी धरती पर। सबका सम्मान, प्रेम के साथ सबके साथ काम करना, आगे बढ़ना, और इसके साथ साथ जो सभी धर्मों का संदेश होता है, सत्य की भावना से सेवा करनी चाहिए। ये जो सेवा की और सत्य की भावना है, ये कोई बड़ी चीज नहीं है। तो जब देश बनता है, प्रदेश बनता है, तो आप ही उस प्रदेश, उस देश के निर्माता बनते हैं। हमारी सरकार से यही उम्मीद होती है कि ईमानदारी से हमारे नेता काम करेंगे, हमारे लिए कुछ अच्छा करके दिखाएंगे। आज चुनाव का समय है। हर पार्टी के अलग अलग नेता आपके सामने आते हैं, जो आपके लिए महत्वपूर्ण है, आपकी जीवन से जुड़े हुए हैं। उन मुद्दों पर नेता बात करेंगे, अलग अलग पार्टियों के लोग बात करेंगे, ताकि आपको पता चले कि इन लोगों ने आपके लिए क्या किया और कौन सी योजनाएं बना रही हैं, भविष्य में आपके लिए क्या करना चाहते हैं। तो अगर सरकार की नीयत सही होती है, नेता ईमानदार होता है, तो बहुत कुछ हो सकता है। लेकिन ये दुर्भाग्य की बात है कि ये जो आदत डल गई है बीजेपी की नेताओं की, कि उनको काम करने की जरूरत नहीं है। चुनाव के समय आएंगे, बड़ी बड़ी बातें करेंगे, धर्म के बारे में या जाति के बारे में, या फिर कभी आतंकवाद के बारे में या सुरक्षा के बारे में। मैं नहीं कहती कि ये मुद्दे नहीं है, सबके दिल के करीब है ये मुद्दे। लेकिन चुनाव के समय हमें जो वोट डालना चाहिए, वो अपनी जरूरतों पर आधारित वोट डालना चाहिए। चुनाव के समय जनता को जागरूक होना बहुत ही महत्वपूर्ण है। आप सबको पूछना चाहिए, सवाल उठाना चाहिए कि पिछले 3.5 सालों में जब से बीजेपी की सरकार आई है कर्नाटका में, तो कितने रोजगार बने? मैं बताती हूं, रोजगार घटे हैं, बने नहीं है। कितने नए उद्योग बने?
मैं बताती हूं, छोटे से मीडियम और मीडियम जितने उद्योग हैं, जो छोटी दुकानें हैं, छोटे छोटे व्यापार हैं लोगों के, इसमें से ज्यादातर काफी ऐसे हैं जो बंद हो चुके जीएसटी की वजह से, नोटबंदी की वजह से। तो आपको पूछना है कि भाई महंगाई इतनी क्यों बढ़ गई? और अगर ये जवाब है कि पूरे विश्व में महंगाई बढ़ी है, हम क्या कर सकते हैं, तो ये गलत जवाब है। क्योंकि अगर पूरे विश्व में भी महंगाई बढ़ रही है तो सरकार आपको उस महंगाई से राहत दे सकती है। कर्नाटका के 1.5 लाख करोड़ रुपए लूटे गए हैं, लेकिन वो जो नेता है वो आया, उसने धर्म की बातें कर ली, उसने आतंकवाद की बातें कर ली, लेकिन हमारी बात नहीं की। तो आप पहचानो, जब आप पहचानेंगे तो आप गलती नहीं करेंगे, और जब आप गलती नहीं करेंगे तभी आपका भविष्य मजबूत बनेगा। तभी आपके लिए एक ऐसी सरकार आएगी जो आपसे डरेगी। ऐसे नेता आएंगे जो पब्लिक से डरेंगे, जो पब्लिक का आदर करेंगे, जो समझेंगे कि अगर पब्लिक के लिए काम नहीं किया तो रास्ता नापिए। तो ये आप ही को समझाना पड़ेगा। नेता की आदत को ठीक करना आपका काम है। अब मन बना लीजिए कि जो कर्नाटका में पिछले 3.5 सालों से हुआ है वो बहुत गलत हुआ है आपके साथ। नुकसान आपने झेला है, मुश्किलों का सामना आपने किया है। ये लोग तो अपने महल बनाते रहे, लेकिन आपका नुकसान हुआ। तो अब 10 तारीख को चुनाव आ रहा है, हमारे 2 उम्मीदवार आपके सामने हैं, ताकि 5 सालों के लिए आपको एक ऐसी ठोस स्थिर सरकार मिले जिसे कोई हिला ना पाए, जो आपके लिए दिन रात एक करे, काम करना बंद नहीं करे, जब तक कर्नाटका को अपनी शान वापस नहीं मिले। कर्नाटका की, कर्नाटका की, कर्नाटका की